बेसवरी रामराव महाराज की। आदिमाया शिवशक्ती भवानी। राजा रामचंद्र महाराज की। हा। देखो भाइयो, ई याडी मरगी जना 13 दन हेगे। आज ई कार्यक्रम सवार अन्नदान करताणी हमार मोटे मोटे महाराज आमेर मेरे छ। काय के महाराज ना? अमोल महाराज, आपणो बालू महाराज, बोरखेडी, बालू महाराज, जानापूर शिरोळ, उर्मडा हम। देखो भाइयो, हम काई भजन्यान हो, जसो राम नामेर पेला छ, अन जसो काई मिठो लागे छ, जो हरी नाम मिठो छ, मिठो छ। कंताणी नामे प दी शब्द बोलताणी, ये वाकडी बोले माहिती, दी शब्द जर चले जाय तो हमारा महाराज हमें माफी मांग ले। जय सेवालाल महाराज की। एकादरी री ताळी वाजे ton ton ton. ए बानेरी ताळी वाजे धन धन धन। ये मारो छोरा बणा नाखो श्रीनाथ। ताळी भाटारो गोरायो नंगारो। देखो, खरोखर ई सेवालाल बापू न रेतो, तो ई वाजा आपणे ये जा कोनी आवतो। भाटारो तबला बणा नाखो। खरोखर। पानेर थाळी बणा नाखो। हवे। अन काकरीर थाळ बणाताणी, हाई ओरो वाजा बणायो, वाजा छ। बणायो। करताणी बापूर नामे रंग आयो, रंग छ। आयो। करताणी याडी आज 12-13 दन हेगे भगवंता। आज आवडा मोटो मंडप छ, आवडा मोटो घरदार छ, म्हणा याडी कती दकाय नी, कती छ। दकाय। ए धक धक। कुड़िये याडी थारी। ए आत्मा मार दिनो उड़ी। ए धक धक लागी तार कुड़िये याडी। ए आत्मा मार दिनी उड़ी। धक धक लागी तार कुड़िये याडी। देखो, धक धक लगी तार कुड़िये याडी थार। आत्मा मार दिनी उड़िये। हाय आत्मा मार दिनो उड़ी, आत्मा जा। मारो। धक धक लगी तार कुड़िये याडी। म काई भजन्यानो भगवंत, आजी याडीर धय सारी बळण राखेगो छ। खरोखर। आणि आत्मा माईती, या आत्मा माईती, आत्मा कुडी माईती हुडी मार दिनो, हुडी ज। मार दिनो। जना आत्मा कुडी, वो दोई भाई बेन रे, भाई बेन ज। अरे। जना वो भाई। हा। भाई केला। खरोखर। बेन केला कुडीन भिया। हा। आज केलागो बरे दनेरो मार्गन छी। पण। पण मन छोडेस, मन छोडेस आज। आत्मा जागेरो, ओ जा भेडेना। ए गाडे धना भेना, ए दोतारे गेना। वा रे, वा रे, वा। ना दारो जुको ना छोड़ा रे। बेटे जरे सपनेमा आज घात हेगी बाबा। अन आज डुंगेरो कोसळ कोसळगो। आज याडी आपणी घर छोडन चलेगी। सारी आज घर हवेली मारी सुनी दिसे, सुनी जा। करतानी, ओ याडी ना ए दावा करना। दोई भेन भेनेन भाई केलागो, देख याडी आज बरे दन हेगे केलागो। अन आज केलागो म तारे कनती, म रेवाळो छूं केलागो, म जायेवाळो छूं, जाये जा। जना भेन केलागो, भाई केलागो, अतरा दन दोई दाई भाई भेनेन हेते केलागो। अन तू जारो छी, मन कत छोडे छी, मन कत जा। छोडे। भेना केरी चा ओ रे भाई ना। ए रा, ए मन छोडे छी कुणे जाए ना। करतानी आतना बोला ओ। देखो, भेन भाईर प्रेम असो रच भगवंता। आज भेनेन भाई छोड देन चलेगो। आज कुडी आत्मान छोड दिनी, भेन भाईर प्रेम तुटगो। जू याडी आजी घर छोडन डगरगी, आज बेटी मोटारो प्रेम पुरगो, प्रेम आज। कारण ई शरीर माईती आत्मा हुडी मार दिनो, आजी खोडा जागे बरगो, जागे बजा। याडी तारे मंडपेमा वाजा तारो वाजरो छे। बाबू तारे मंडपेमा। तार मंडपेमा वाजा कशेरो वाजरो छ करताणी। हाव। ओ सगुबाई, सगुबाई नामेती, सगुबाई गरमू जाधव, ओ बाई वडी नामेती 151 रुपया पारितोषिक आयो, ऊ दिने ख्या देती। सेवालाल बापू आने खांदेवर इच्छापूर। सेवालाल महाराज की जय। याडी तारे। अंगज के म्हणजे भगवंत मुट्ठी बंद के, हात पसर के भगवंत, आडा धन दौलत काई आईनी, आज से छोड दे याडी, आज याडी पावणी हेन चली गी, पावणी हेन जा। अन आवडा मोटो मंडप घालन सारी रात जर जागरण कीदो याडी कती दकाईनी कती ज। रात दन तारी जोरे छे वाटत। तारे नामेरो कीर्तन लागो आता। आगे मारू तो ना। याडी तार नामेर वाजा लगाड मेले छा, सारी रात वाट डोर पण मुंडो दकाळ मुंडो जा। पण याडी पावणी हेन चली गी पण मुंडो दकाळेनी मुंडो जा। अंधेरे माणिये रामजी नायकेरी बणागी जी बोडी। अंधेरे माणिये रामजी नायकेरी बणागी जी बोडी। रामजी नायकेरी बणागी जी बोडी। ए मारी याडी, रामजी नायकेरी बणागी जी बोडी। देखो भगवंत, एक दन काई होगो? एके घर चार छोरी र। हाँ। एके घर एके बापेन चार छोरी र। हाँ। अन ओ चार छोरी काई कीदी? काई कीदी महाराज? चारी छोरी मुंडेती बोबडी र। हाँ। चारी छोरी बोबडी र। मुंडेती बोबडी र। हाँ। जना आवच हिसाबर छोरीन देख। हाँ। अन छोरीन जर बोलेन लगाडे, छोरी बोबडी बोले लाग। हवा। छोरी बोली बोले लाग जना, आवो जो चार देखन होटो फरचाले। होटो फरचाले। हाँ। जना एक दन याडी बाप जताय। हो। तम के लागो। एक छोरी पछ हानू करता करता एक छोरी वळादी, तीन छोरी रेगी, तीनी छोरी आब अवघड कर लागी बापेन। हा। जना याडी बापो छोरीन केलाग, देख बाई कलागो। हो। कोई जर पामण आये। हा। अन कोई जर आये तो कलागो मुकी मुकी पाणी दो। हा। अन मुकी मुकी स्वयंपाक करून मुकी मुकी घालो, मुकी मुकी जा। जना अंगेर छिजाबड़ू लाजाड़ू। हा। जना आन देखा तो मुकी मुकी आये पामण आवगे। मुकी मुकी पाणी दनाकी। हा। मुकी मुकी स्वयंपाक करनाकी। अन मुकी मुकी कलागो, अन बेसो गेन भोजने बसारी, भोजने ना जा। जना वो देखतानी वो कुंकू हळद छे, कुंकू लगानाके, छोरीन बसानाके, देख लीधे पाटाप। हा। कुंकू लगानाके। लगाड़तानी छोरीन देख लीधे। हा। अन असो शिवाजी भाऊ सरको छोरा, तेजू भाऊ सरको। हा। अन कलागो अब उठले छोरी पास आवी केतानी, ओ इंट्रोलेन चले गेला, इंट्रोलेन जा। जना छोरा केलो दादा, हा हो। तू बकल छोरी आज कराय वात खर्च कलागो। पण छोरी बोलरी कोनती नी। अन छोरीन तू बोलाय कोनी, हसाडोय कोनी कलागो, दात कसे को कलागो, नु छोरी बोबडी छ कसो कलागो। अरे लाजरी है छोरी एखादी। हा बेटा कलागो, ई बात तो मार साम गलती है कलागो, नी अब आजी पूछू छु कलागो म। छोरा भियाना खेलाडी। हो। छोरी काई कीधी? बेसो कलागो भोजनेन छे, भोजनेन बेसगे। हा। बेसगे जना कलागो डोकरा कलाकार आब। हो नी। डोकरा केलागो। वाह कलागो। काई रावडी हितर कलागो। हा नी। एक छोरी के दिनी। टमाटा याबी घाल मै की चु कलागो। कुणस की? स्वयंपाक कर कुराई। हा। राबी टमापा खाया मै की चु कलागो। बरोबर। एक काई कीधी? हो। तोन कलागो, याई बोमत किसनी तोन कलागो। हा। दुसर काई कीधी? हाव दे दाई। हाव। मा कोनी बोई, तौज बोई, मा कोनी बोई, तुमुज बोई केलागा। हाव। तिनी ती तिनी बोबडी निकी, तिनी ती तिनी जा। जू भगवान त, हाई काई छ आपणो बोबडो मुख छ, हाव। हाई बोबडी मुखे माई जा, बोबडी मुखे माई जा। अरे, अरे, अरे। बापूर भजने सांभळतानी आर्थिका बालाजी जाधव। हो। वो बाई वरती 51 रुपया पारितोषिक आयो, उदिने ख्यातेती सेवालाल बापू आने खांदे इच्छापूर पंढरीनाथ महाराज की। चले रे सारे गडारीना। ए जावा गे रे जावो, गोळे गायना। ना तो जोडो ए। छोरी, आज आपणे भीमा नायकेर छोरान देनाके। हाव कलागो, धनेती धन बितन चलेगे बितन जा। बरे धन याडी गे जाओ ना। ए फळाभूतारा देली भगवान। ना तो जोडे। धनेती धन बितन करके भगवान। ओ रामजी नायकेरो भीमा नायकेरो नातो जोड्यो ना थेज। करतानी धनेती धन बितन चलेगे बितन जा। करन देखो भगवंत, हाई माया जन्मेरो आपणो पाणीरो बुडबुडा छ, हाई फुगा छ, एक दन कसी काई छ, जसी काई पाखरो झाडे माळो करछ, ओ मिंडा पिलपिला काढतानी माळो ठालो रे जाजू, आवडा मोटो वाडा घर ठालो छोड देन, हाऊ पंखा तो वर जाजू वडा जा। बाई ए काळी कांबेडीरो रंग निराळा। बाई ए काळी कांबेडीरो रंग निराळा। बाई ए काळी कांबेडीरो रंग निराळा। देखो, बाई ए भूटी कांबेडीरो रंग छ निराळो। हाव। करतानी बाई ए भूटी कांबेडीरो रंग छ निराळो। बाई ए भूटी कांबेडीरो रंग निराळो। ए बाई ए काळी काळी दिखे दिदी माळा। बाई ए काळी काळी दिखे दिदी माळा। देखो, काळी काळी दी कररी दी माळो, जू आजी याडी। आ तोडा तोडाती, नानक्या मोटेती, आवडा मोटो घरदार मोटो किदी, घरदार मोटो हो जा।